करनी ना, मैं तुरंत आ जाऊंगी जी। अउ कहूँ जाबे राधा? बस, कांकेर में। चारामा में। हाँ। बाय Radha. Bye. I love you Radha. I love you Krishna. एकर दुनों झन के अभी तक सुन नी पटे हे। एक झन कहत हे कांकेर में, त एक झन कहत चारामा में, उ डहर चढ़हूँ चारामा में। हाँ, ओ टूरा ह आलू ल खाय, अब ए ह बरी ल खाय, अब मैं का मुनगा ले चुचरों। तोरे मया पिरत ह कमजोर होगे ना। अरे, कांकेर मत रुस के पहले यार। यार, नंगत अकन 1:30 होगे हे वो। जल्दी चलो। परदेसी तू जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा। अउ थोथना ल झन लुकाना, तुम याद रखना, कहीं भूल न जाना परदेसी, परदेसी, ए विदेशी, ला ला ला, ना ना ना। ये वाले गाना कहाँ सुना, कहाँ दिखाया है? अरे बगीचे में देख रे बाबा। अच्छा। अरे क्या लग रहा तेरे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। हाँ, लेकिन कौन कौन थे? अरे एक लड़की थे रे बाबा, एक लड़का थे रे बाबा, अपिया झपिया ले रहे थे रे बाबा, ये अपने आंखों से देख रे बाबा। अच्छा, फिर मेरे को भी दिखाओ ना यार। दिखाऊं? हाँ। मेरे टारे नारे नारे, हाँ। अब मेरे चाटी का नारा। या, देख। वाह, कितना सुंदर, कितना प्यारा है ना। लेकिन बता सेक्रेटरी, ना, रायपुर वाले सही नहीं है जी, बराबर, हाँ। मैं सीट ले हो गया बा। हाँ, तुही मन देख ले, ये रायपुर वाले ओकर सहेली हे, देखो ये। ये देख, ये दे दे, ये दे, ये दे। एकरे सेती ठाकुर हर मोर बर चश्मा ले गेलिस जापान। अउ उहाँ ले मोर बर चश्मा लेके ला हे, वो भी डायरेक्ट पोंडा वाला। हाँ, ये कांकेर, चारामा, बीजा, सुकमा तक, बस्तर तक के दिखथे। तेला मोला उल्लू बनात हे। ए राधा, हाँ? ए फोटो ल मैं ह ठाकुर कर भेजों। मैं तोर पाँव परथों, मोर नानचुन भैया। ये वीडियो ला मोर भैया जी कर मत भेजबे गा। मोला का कहे राधा? नानचुन भैया तो बोले का गा? नानचुन भैया कहिके मोर हाइट ला बढ़ा डरे। भाई, बस पागल नहीं था। राधा, हाँ? मोर हाइट के बारे में तोला का बताओं राधा? कैसी होगी गा? एसो के पानी गिराई में इतना खातू मारे हों, इतना खातू मारे हों, इतना खातू मारे हों। हाँ? डीएपी मारे हों, यूरिया मारे हों, राखड़ मारे हों, पोटास मारे हों, एक टिप्पर एबिस कंपनी ले कुकड़ी लेड़ी मारे हों। जे दिन मारे हों, वो दिन जब झक्कर करिस, जब झक्कर करिस, मोर पेराट खातू सब ठो बोहा गे। वो दिन ले मैं घोटरा हो गया, बराबर बाल नहीं फेंक सकत, पूरा गोंदू मार दे। राधा, एक भाई के नाते मैं तोला एक बात कहूँ, तो मोर बात ला मानबे राधा? बिल्कुल मानहूँ, बता ना भैया। राधा, हाँ। ए सिरसीदा में यहू डहा बइठे हे, यहू डहा बइठे हे, अति अकन बइठे हे, ते में तोला एको झन टूरा तोला पसंद नहीं आइस हो, जेमे वो बधिया चराथे तेला मोहा हस। वाह, ओ बधिया चराए, चाहे वो गरवा चराए गा, ओकर से मोला कोई लेना देना नहीं, मोला बस वो लड़का चाहिए, हाँ। बस अब ठाकुर तो गियो। मतलब तोला उहिच लड़का चाहिए। हाँ गा। कहीं वो लड़का ला तो आधा रास्ता में रे, तैं धोखा तो नइ दे दे? जीवन भर साथ निभाहूं भैया। जीवन भर साथ निभाबे ना? हाँ गा। लेकिन राधा, ए मया प्रेम के बात ला तोर भैया नइ जाने राधा। वो तो जानबे नइ करे गा। जानबे नइ करे। अगर ये मया प्रेम के बात ला जान डारही, वो तो बीच तरिया में देवता चघ जाही। हाँ। लेकिन मोर रहत ले चिंता मत कर राधा। अरे का होइस मोर हाइट कम हे ते, लेकिन मोर जबान कम नइ हे। चल मोर साथ। चल ता। ठाकुर। आगे सेक्रेटरी। आगे जी। लेकिन अतना देरी से आए कारण का हे सेक्रेटरी? अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में अइसे। हाँ। का होगे? नइ बतांव, नइ बतांव, नइ बतांव। एकर खड़े रह, जा मोर नाम से पांच ठन बीड़ी मांग के खात रहिबे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? एक तो राधा बड़ दिन में अइसे। हाँ। अब बगीचा में घूमत। ए तोर जबान ला का होगे? हैंग मारत हे। पूरा वायरस आ गे, डिलीट करे लगही। चला, चला, चला। एती, एती, एती। नइ बतांव, नइ बतांव। जा वहां ते अंडा वाले हवे, तेकर करा अंडा खात रहिबे, जा। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे? एक तो राधा बड़ दिन में। होगे ना। मैं कथों तोला भूत धर लिस का कथों मैं हा? मोर मटिया चपकत हे। जब मैं नइ बतांव, नइ बतांव, नइ बतांव कहत हों, त मोर कोचके ऊपर हुदरे ऊपर हुदरथस वो। अब मैं कोचक हुदरत। जानो मानो मोर कोढ़िया बइला समझे, एती कोचकत, एती हुदरत, एती कोचकत हे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे तेमे? ये तो राधा बड़ दिन में अइसे। हाँ। अब ये बगीचा में घूमत घूमत थक गे। अच्छा। अउ डिस्पोजल में खुसर के सूत गे। तो एकर बारे में मोर बहिनी राधा बताही। हाँ ठाकुर। ठीक हे, राधा ल पूछथों मैं। हाय भैया, मैं आ गई जी। आ गेस मोर बहिनी। हाँ भैया। तो तहीं बता राधा, हमर बगीचा ह तोला कइसे लगिस? बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत है भैया। काबर कि मैं बगीचा ला, हाँ। चारों तरफ के गेंदा गुलाब के फूल मा सुंदर सजा के रखे हों मोर बहिनी। हाँ भैया। हर समय मा कोयली कूकी मारत रथे। हाँ। भौंरा घलो गुंजन करत रथे। हाँ भैया। ए, हाँ। जा तैं अब महल में आराम कर। लेकिन आप लोग कहाँ जा रहे हो? मैं हा सेक्रेटरी के संग मा जरा बगीचा घूमे जात हों। फिर कितने समय आ जाओगे भैया? अरे जब तक मोर मन ह नइ बहली मोर बहिनी, मैं बगीचा से वापस नहीं आऊँ। लेकिन जल्दी आ जाना भैया। हाँ। मैं आप लोगों का इंतजार करूँगी। ठीक है मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा। अरे ओ सेक्रेटरी। हाँ ठाकुर। चल बगीचा घूमे जाबो। चल ठाकुर। चल सेक्रेटरी। तेरे कहाँ के डोकरा, अभी कोई एकर कान ला ऐंठ दे ना, ये अकमुंदा भागतिस बतात हों। ये कहाँ जात हस जी? मोर बगीचा जात हों जी। तोर बगीचा जात हस? हाँ। कते तोर बगीचा? अरे तो मोर बगीचा हे का? हाँ। अरे ठाकुर कथे मोर बगीचा हे, तैं कथस मोर बगीचा हे। तो मैं काकर बात ला पर जाओं कि बगीचा काकर हे? ओ जी सुट्टल कथस बेटा। हाँ। मोर बगीचा देखे हे। अच्छा। सब ले नियत गड़िया दे। हाँ। ये तो मोर बगीचा हे जी। ये तोर बगीचा हे ना? हाँ। अब इही बगीचा के कारण तुम्हर झगड़ा लड़ाई चलत हे। अब तैं आहस एक झन, अउ हम आहन दू झन। अगर झगड़ा होबो त हम तो दूनों कोई तोला मुरकेट डारबो। अरे। तेकर ले मैं अइसे करथों, हाँ। मोला डालना हे अभी रबी फसल, हाँ। अब मोला बिनवाना हे नरई, मैं जात हों बनिहार खोजे बर, अउ तैं निपट ठाकुर संग। अरे तो मोर बगीचा में जाए बर मोला कोन का करही? मैं जात हों मोर बगीचा। ए दौलता, तैं कितना निर्लज, हठीला, बेशरम हस दौलता। कोड़ा कोड़ा मार खाए के बावजूद नहीं सुधरेस। बगीचा में अउ चले आस। ए, ये मोर बगीचा हे, तोर बाप के जागीर नोहे, समझे? अब तो अपन जबान ला लगाम दे, इज्जत से बात कर। शेर सामने में अगर कुकुर जाके भूके, तो बेमार तो मरथे। ये भी नहीं जानथस कि कैरात के डसल एक ठाकुर के मारल, कभू न मांगत पानी, मार देथे। जरा याद करके देख। अरे तहूँ याद कर। अरे रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाए पर वचन न जाई। अइसे मत हो जाए दलता कि जिंदगी भर बर तो पछताना पड़ जाए। वाह ठाकुर वाह, ते तो अइसे सोचत होबे, ये दौलत राम ला मैं शाम में अंगूठा चपका देंव त एकर जगह मोर जाही कि सोचत होबे। लेकिन नहीं, अरे वो जिए जिए ते धरती तो का, कदम रखन नइ देंव। पता नइ जाय का? अरे कुकुर ले एक बार मार के निकालबे ना, तो दोबारा काकरो अंगना में नइ जाय। लेकिन तोर जइसन कुकुर तो काकरो पतरी चाटे बर नइ छोड़े। अरे तोर जइसन कुकुर ऊपर तो मैं थूकथों। आ, थू। गुलामत। सटाक भर के दौलत राम, जबान साले आसमान के रखस। मोर जइसे ठाकुर में थूकथस, वो दिन तो मैं तोला छोड़ दे रहेंव दौलत राम, लेकिन अब कमा ना। मोर बाबूजी ला मारने वाला। आय हस साले दौड़ के, लेकिन उल्लू होत के काट के। अबे धोबी के कुकुर, होय घर के काट के। वइसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों टुरा। जब गीदड़ के मौत आथे ना, तो जंगल ला छोड़ के गाँव डाहर भागथे। अउ जब तोर मौत सीधे चले हस, अच्छा तो इही होइस, ए शिकारी ला शिकार के बाद जाय जरूरत नइ पड़िस। ए खुद के चले हस। ठाकुर, ना गोलियों के बौछार से, ना तलवार के धार से, ना ये कृष्ण डरही तोर पायल के झनकार से। पायल के झनकार से? तो याद कर तोर पूर्वज मन ला, ताकि ओकर पास में तुमन दोनों झन जाय बर बहुत आसान हो जाए। सतवंत सिंह, ते भी बहुत घमंड करे हस ना अपन धन दौलत के। ते भी ना कर ले तोर लाडली बहन राधा के, ताकि इही समय में तोर काम आ जाही। अरे मोर बहिनी राधा के, अरे कोन का बिगाड़ही? बिगाड़ हो तो तोर। तंदुरस्ती का नक्शा करता है लाइफ। राधा, तैं का कर दे बीच में आके बाधा? जी भैया। त तोर भैया सन खाना मन केवट कांदा। तहीं बता राधा, ए टूरा ह तोर रिश्ता में तुम्हें का लगथे? तेकर जान ते बचाय जाथस? भैया, ये मोर आदमी हरे, मिला। बोल वो, बोल वो, डर्रा मत, मैं खड़े हूँ, बोल बहनी, बोल। कांकेर के जात ले बोल, वो सरपंच को आची घर के जात ले बोल। प्यार करथों भैया। ए मोर दुश्मन के औलाद हरे राधा, एकर अउ मोर बीच में जमीन आसमान के अंतर हे। रेलगाड़ी के पटरी समान हवय, जे संग में चल सकथे, लेकिन आपस में मिल नहीं सके। तैं ह पढ़े जरूर हस राधा, लेकिन अभी तक ते गढ़े नहीं हस। अरे प्यार करना तो हर कोई चाहथे, आंख मिलाथे कोई कोई। अरे दिल लगाना तो हर कोई चाहथे, मगर साथ निभाथे कोई। अउ वइसे टूरा तो जवानी दीवानी मस्ताना होगे मोर बहिनी। लेकिन तहूँ प्यार में इतना दीवाना बना था। अरे समय तो अभी भी मोर बहिनी, एला सपना समझ के, एक घरबुद्धि समझ के, हमेशा हमेशा के लिए भुला जा मोर बहिनी। भैया, मैं एला दिल दे डारे हूँ, त मैं एला कइसे भुला दूँ भैया? मतिच मान वो, मतिच मान वो। वाह राधा वाह, मोर परवरिश के आज मोला बहुत बड़ा अच्छा इनाम लगे हे मोर बहिनी। अरे बड़े भैया होकर भी तो बाप की तरह पढ़ाय लिखायेंव, प्यार दुलार देंव, यहाँ तक सारी संपत्ति तोर नाम कर देंव। तोर बर कम होगे, ए टूरा के प्यार ह ज्यादा होगे। ए खुद गरीब हे मोर बहिनी, अपन जिंदगी ल जब नहीं चला सकत हे, तो परवरिश ल कइसे करही? अरे मैं कथों एला भुला जा, भुला जा, भुला जा। मैं छोटी सी बाची नहीं हूँ भैया, जो आपकी हर बात मान लूंगी। मैं अपना जीवन साथी अपने पसंद से करूंगी। हाँ। अरे खेखड़ा ही गोप के, मिसबे त मुठा भर मांस नइ निकलही। अब एकर पावर ला देख। धरती आसमान के मिलन कभी नहीं हो सके राधा। कहाँ ते महलों के राजकुमारी अउ कहाँ ये सड़क के धूल। सोना चांदी के बर्तन में खाना खवइया, आज ते माटी के बर्तन में खाना चाहत हस। अरे प्यार कोई खेल नहीं है बच्चों, बच्चों का। प्यार के खेल में तेल निकल जाथे छोटका। तैं आज कोई फूल के गजरा नोहे मोर बहिनी, जेला अपन बाल में तैं सजाना चाहत हस। अरे प्यार तो तलवार के वो धार होथे राधा, जेमे हर इंसान ला चले बर बहुत कठिन होथे। आज तक मैं फूल ला बाग में खिलत देखे हंव, बालू के ढेर में नहीं। का तैं सिरसिरा के मेला घूमे ल नइ आय राधा, पूरा मान मर्यादा बेच के खा गे। यही बात अगर मोला पहले से मालूम होतिस, तो मैं कब के बल बताऊं, कब के जमा के। अभी भी कुछ बिगड़े नहीं है भैया, अगर है दम तो चला दो सीधा गोली भैया। चला दो, चला दो, एक के गोली में तीनों तीनों भुंजा जाएगा। ठाकुर, महूं तोर घर में बचपन से पले बड़े हंव, तोर घर के नमक खा हंव, तोर नमक मोर शरीर पोटा मोटा करेजा मरेजा हाड़ा गोड़ा म सफ्फो म भीनत हे। अउ टूरा ल देखत हंव बने काम बुता म लग गे हे, मुड़ी ढांकत हे। टूरा ल देख तो बने गोल चेहरा के बिजलू मछरी कस। टूरी ल देख तो बने सक सक ले पंडरी हे सरांगी कस। फेर सरांगी मछरी कच्चा म ठसा नइ परे, भूंजी म बने ठसा परथे। 50 रुपया तीन भाग ले ले, हकन के डार दे चिरपोटी बंगाला अउ धनिया। तहन देख भूंजी के सवाद, ए पार निकाल दे भूंजी कटोरी में साग, अउ ए पार मड़ा दे गोवा के पौवा। तहन देख भूंजी के सवाद, इकर मन के बर बिहाव कर दे। वो है नहीं, रंग बदलने वाला, बिना पेंदा के मुड़वा लोटा, नमक तो तैं मोर खाथस रे हरामखोर। अब तरकारी गड़बड़ के खा। बोला, बने के ला बने लागत रहिसे। अब चाटो तो बोला, हम सुरहा घलो नहीं लगे। जब टूरी उकर घर में जाके खुसरही, तोर नाक ला अइसे खपाटबे, अब एक झौआ गोबर ला अइसे नाक में लगा के वो रोड में बैठ के टुकुर टुकुर देखबे। इला कहे ठाकुर, अरे एक लोटा जल अउ सारी समस्या के हल। ओम नमः शिवाय। ले जा तो शिवलिंग में पानी रुतोय बर, अब एक हाथे अगरबत्ती जला। ए सारी कहानी के जड़ा फसाद तो दौलतराम हवय, जेन अपन टूरा कृष्णा अच्छा शिक्षा नइ दिस, जेकर टूरा मोर घर के इज्जत में डाका डाल के रख दिस। अरे शाखा काटे में कोई मजा नहीं है सेक्रेटरी। हाँ। एकर ले जड़ बिता लो तुमला, हमेशा का जन्म दूर से। ये का होगे मोर भैया? काश तोर प्यार ला मैं समझ पातेंव। भैया। तो मोर से अइसन अनर्थ काम नहीं होतिस मोर बहिनी। नहीं होतिस भैया। मैं तो समझत रहेंव प्यार एक अंधौती की, लेकिन नहीं राधा, राधा अउ कृष्ण के प्यार तो अजर अमर हे मोर बहिनी। अमर हे मोर भैया। आज तैं सचमुच में अपन सही मंजिल चुने हस राधा। हाँ भैया। कृष्णा, समय तो बहुत कम हवय। राधा तो तोर प्यार के एक अमानत हरे कृष्णा, एला हमेशा हमेशा के लिए बचा ले कृष्णा। भैया। ए मोर बहिनी कुछ नो होय। हाँ राधा, तोला कछु नहीं होय बहिनी। कइसे लगत हे राधा? अब्बड़ पिरात हवे गा। नंगतेच पिरात हे। गा। ए पार के गोली ओ पार निकल गे का वो? ओ पार बोजना वोजना दे रे पाछू डहर ले। नहीं रे, खून ज्यादा बोहा जाही। ए कृष्णा। का होगे सेक्रेटरी भैया? अइसे में तेकर हालत ह बिगड़ते जात हे। एला सीधा गोदी में उठाओ अउ सीधा ते चारामा भट्टी डहर निकल तो। नहीं, भट्टी डहर नहीं, हॉस्पिटल डहर निकल तो। सेक्रेटरी भैया। ओए। जल्दी से अस्पताल में चद्दर पकड़ के आ जाना जी। मत कर बहिनी, तोर बर टिफिन में बासी अउ अमारी चटनी अउ एक बोझा पेरा सूते बर धर के लात हों। राधा, राधा, राधा। अब होगे टूरी आधा। हट, नहीं माने ते काकरो कहनी ला, अउ चला दे गोली अपन बहनी ला। अरे कहाँ के कम बुद्धि खतरनाक तरमरा गोबर गुंडा। धरी डारेस कांदा ला, धरी डारेस कांदा ला, ठाकुर तोर बहिनी। चल। ठेंग वाला यार। ए समय शिक्षा देते समय नहीं सेक्रेटरी। त कइसे करम बनी? ते रुपया धर, अस्पताल में पता लगा का कि मोर बहिनी के हालत अभी कइसे हवे। त कतिक निकालों? यहू कोई पूछे के बात हे सेक्रेटरी? त पैसा दादा। अरे यार, जब मोर बहिनी के जान खतरा में हवय अउ तैं मोरे से सवाल में सवाल करे जावत हस, तोर से जितना बन सकथे उतना रुपया धर अउ जल्दी जा तो। ठीक हे ठाकुर। वाह ठाकुर वाह, अच्छा नाम कमाए सकते हैं। अरे भाई, वो तो तोर जइसन, अरे तोर जइसन ठाकुर ले तो चुल्लू भर पानी में बुड़ के मर जाना चाहिए। बड़ा धन के घमंड रिहिस ना तोला। कहाँ गिस तोर दांतमला अउ कहाँ गिस तोर महालगाई? अरे धन तो एक ओरछा के छइयां होथे ठाकुर। काली काकरो कर रिसास तोर कर हे अउ काली काकरो कर हो जाही। अरे असली धन तो तोर बहिनी रिहिसे, तेला ते गोली मार के घायल कर दे। टूरी अनमरी हो गे त वो गरीब के हाथ में थमा दे। का बोले ठाकुर, सुरता कर। जे कमरा ला मैं बइठथों, ते कमरा ला तोर नौकर चाकर मन बइठथे। हाँ, ये बात तो मैं जरूर कहे रहेंव दौलतराम। जे खाना ला मैं खाथों, ते खाना ला तोर कुकुर ला खाथे कहिके। अरे, यहू बात मैं बगीचा के अंदर में कहे रहेंव मैं। अब तो तोर बहिनी मोर घर में बहू बन के आगे ना ठाकुर, ते तो मोर रिश्तेदार हो गे, सगा बन गे। ए दौलतराम, ए बात तो ते हा बहुत ही अच्छा ढंग से जानथस ना दौलतराम। जब ते मोर घर में पहुना बन के आबे, अउ उही कुकुर को ना तो हूँ, तब तोला कइसे लागे? अरे तोला तो बोली बोले के तमीज नहीं हे। अरे छोटे बड़े के लिहाज नहीं हे। अरे ऐसे बोली बोलिए, कोई कहे ना चुप, ऐसे जगह बैठे ठाकुर कोई कहे ना वो। अरे वो बगीचा में तोला कतिक अपन औलाद, अपन बच्चा समझ के समझाया, लेकिन मोर बात ला नहीं समझे ते हा। ते कहाँ समझते? ते तो धन के मारे अंधा हो गे ना अंधा। अरे वो बगीचा में ते मोर चीरा चीरा कपड़ा देखे, ए गरीब के तन ला देखे, लेकिन ए गरीब के मन ला नहीं देखे ठाकुर। अरे हम तो अइसा गरीब हन, कोनो ला विपद पड़थे ना, तो एक निवाला भोजन ला बांट के खाथन, परोस के खाथन। लेकिन तुंहर जइसे धनवान आदमी मन तो काकरो चीज ऊपर नियत लगाबे नहीं छोड़। तहीं बता, अरे मैं गरीब हूँ, कोनो गोटी माटी ला खाथों का? ते बड़े आदमी हे, धनवान आदमी हे, कोनो सोना चांदी रुपया पैसा ला खाथस का? अरे मोला कलयुग के परिभाषा समझात रहे। आज ये गरीब के तीन वचन सीख ले, भविष्य में तोर काम आ जाही। अरे मुख से निकले हुए जबान और तीर से निकले हुए कमान और साधु को दिए हुए दान कभू वापस नहीं आय ठाकुर। अरे कलयुग आय, अरे कलयुग में तो अच्छा अच्छा के तकदीर बदल जाथे। इंसान ला समय के आगू आगू नहीं चलना चाहिए। अरे हम दोनों झन के दुश्मनी कतिक बड़े विकराल रूप ले लिस, देखथस ना? अरे दुश्मनी में जिंदगी जिए से कोई मतलब मजा नहीं है ठाकुर। अरे जिंदगी तो हंसी खुशी जीवे ना, वही असली जिंदगी है। हमर दोनों झन के झगड़ा के जड़ के बसात ए बगीचा हरे ना? हाँ दौलतराम, हाँ। मोला झगड़ा लड़ के मांगत रहे। अरे मैं तो अइसन बगीचा ला मोर बहू बेटा ऊपर कहिया कुर्बान करथों। चल बोल, कौन से जगह में दस्तखत करना है, चल बता। नहीं दौलतराम, नहीं, मोर बेइज्जती ज्यादा मत कर दौलतराम। आज तो मैं हार गेंव दौलतराम, आप तो जीत गेव। वाह दौलतराम वाह, आप कितना बड़ा धन्य हो दौलतराम। आप तो एक महान हो, दया के सागर हो, ज्ञानी हो, महात्मा हो। अरे मैं तो धन के अहंकार में अतना चकनाचूर हो गे हंव कि मैं इंसानियत के नाते तक ला मैं भुला गेंव। अउ यहाँ तक भी मैं नहीं समझ सकेंव कि आपके पास में आदर, सम्मान, इज्जत, ईमान के धन हवय कहिके। अउ न जाने मैं आपके ऊपर में कितना अत्याचारी करे हंव, यहाँ तक मैं आप ला मारे हंव दौलतराम। दौलतराम, आप तो मोर पिता के समान हो, मैं तो आपके बेटा के बतौर हूँ, नादान हूँ, अज्ञानी हूँ। दौलतराम, जाने अनजाने में मैं जो भी गलती करे दौलतराम, एक नादान बेटा समझ के मोला एक बार क्षमा कर दे, माफ कर दे दौलतराम। हाँ दौलतराम। नहीं, ये ते का करत हस? वइसे तो तोर रिश्ता में मोर भांचा हो गे। अउ हम छत्तीसगढ़िया मन अपन भांची भांचा ला गंगा गोदावरी के उपाधि देथन। अरे पूजा करो बार बार, तीरथ करो हजार। आज मोला ज्ञान के उपदेश दे के मोला बचपन से लेके जिंदगी भर के धन ला दे डरेस ना दौलत राम। और दिल में दया धर्म नहीं है ना, तो सब कुछ है बेकार। चलो।